लेकिन ई जोन की अपडेट रखो सके दे रहल बानी कि विनय बिहारी जी के लिखल गाना पवन। नमस्कार प्रणाम। तो जितने भी पावर स्टार पवन भैया के फैन है आप लोग खुश हो जाइए, काहे कि थंबल पे रउआ लोग देख ले लोग हम कि पावर स्टार पवन भैया के साथ में विनय बिहारी जी आ गइल बानी। तो रउआ लोग के मन में ई चलत होई कि पावर स्टार पवन सिंह के साथ विनय बिहारी जी आ गइल बानी तो भैया कोनो बड़ा काम ना हो गइल बा, काहे कि पावर स्टार पवन भैया के साथ में मतलब माने रउआ सबको बतला दी कि जब से पावर स्टार पवन भैया गायकी शुरू कैले बानी तब से विनय बिहारी जी पवन सिंह के साथ में बानी। लेकिन अभी के फिलहाल डेट में सबके ये अपडेट बतला दी कि भैया विनय बिहारी जी के लिखल गाना पावर स्टार पवन भैया कल रिकॉर्डिंग कंप्लीट कर लेले बानी। जी हाँ, और वो भी पुराना अंदाज में गाना आ रहल बा। और लोग सबके बतला दी कि निराश होके के कोनो बात नहीं के, लोग सब जानते बानी, जितना भी पावर स्टार पवन भैया के फैन बानी लोग जानते बानी कि पवन भैया इतना जल्दी गाना रिलीज ना करनी, कुछ अलग करे के सोच रहला उनका, कुछ बड़ा करे के सोच रहला उनकर। तो फिर भैया इतना उदास रहो लोग मत हो कि पवन भैया के अभी तक ले कोनो लोकगीत ना आयल बा। तो बहुत जल्द रहो सबके सामने लोकगीत आ रहल बा जौन की पवन भैया गले बानी और लिखले बानी विनय बिहारी जी। देखिए रहो सबके एगो पिछला अपडेट में हम बतले बानी कि हिंदी रिमिक गाना आवे वाला बा सावन के बाद में। पवन भैया के टीम में कोई भी ऐसा मेंबर नहीं है भैया कि कुछ अपडेट दे पवन भैया के फैन के लिए। तो क्या कर सकते हैं हम लोग। लेकिन ई जोन की अपडेट रखो सके दे रहल बानी कि विनय बिहारी जी के लिखल गाना पवन भैया गा दिल बानी, रिकॉर्डिंग कंप्लीट हो गइल बा। तो 100% रखो सबके सच बतलावत नहीं, काहे कि पवन भैया जब अवार्ड शो से कलकत्ता से जब पटना आई तो ये गाना की रिकॉर्डिंग कर ले बानी और बहुत जल्द ई गाना रगो सबके बीच में आ जाई। और ई कोनो गाना आवो चाहे ना आवो, ई गाना बहुत जल्द रगो सबके बीच में आ जाई। तो रगो सबके ये अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बताएं। अगर हमारा वीडियो बनाया बानी तो प्लीज वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दें। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार, लव यू ऑल।